पुरुषार्थ फलसिद्ध्यर्थम इष्ट काम्यार्थ सिद्ध्यर्थम श्री श्रीनिवास स्वामिनः करुणाकटाक्ष वीक्षण परिपूर्ण सिद्ध्यर्थम लोकक्षेमार्थम श्री भूमिनीला समेतस्य श्री श्रीनिवास स्वामिनः कल्याणोत्सवम श्री वैखानस भगवच्छास्त्र मार्गेण आचार्य मुखेन अहम कारयिष्ये सर्वं श्री श्रीनिवासार्पणमस्तु। ओम नमो वेंकटेशाय। सर्वं श्री श्रीनिवासार्पणमस्तु। यह परम पवित्र कल्याणोत्सव, भगवान का विवाह महोत्सव तिरुमला के पावन पर्वत से आपको सीधा प्रसारण द्वारा दिखाया जा रहा है। परब्रह्म महाविष्णु के अवतार श्री वेंकटेश्वर स्वामी बालाजी एवं माता श्रीदेवी भूदेवी के साथ यह विवाह उनका परम पवित्र कल्याणोत्सव के रूप में हम सब मनाते हैं। वैखानस आगमोक्त पद्धति के अनुसार अर्चक गणों के माध्यम से यह कल्याणोत्सव भगवान का शुभ विवाह महोत्सव है। माँ दोनों उभय माताओं के साथ श्रीदेवी एवं भूदेवी दर्शन करें। जगन माताओं के जगत पिता का विवाह इनके साथ हम प्रति दिवस दोपहर 12 बजे तिरुमला के पवित्र पर्वत से प्रत्यक्ष प्रसारण द्वारा दर्शन कर रहे हैं। इस श्री वेंकटेश्वर भक्ति चैनल यानी कि SVBC की तरफ से इसका संचालन तिरुमला तिरुपति देवस्थानम टीटी द्वारा शुक्लां वरदं विष्णुं सुवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये तदेव लग्नं सुदनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे देङ्गरिकं स्मरामि। श्रौतस्मार्तादिकं कर्मणिकरं येन सोत्तरं तस्मै समस्तवेदार्थपदे विकनसे नमः। श्रीलक्ष्मीवल्लभारम्भां विकनो मुनिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां। भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्ते सामगोदकर्मणा भगवतानुगृहीतो भगवतानुध्यातो भगवन्ध्यात्मा भगवत्कर्म करिष्यामि तद्भगवानुमृतां प्राणानागम्याम्। अस्यां शोतो श्रीवदाग्नया भगवत्कैङ्कर्य रूपं श्रीमन्नारायण प्रीत्यर्थं वसुदेव देवस्य भगवतो नारायणस्य श्रीपदे पुरुषोत्तमस्य श्रीमद्गलाण्डकोटि ब्रह्माण्ड नायकस्य शेषाचलनिवासनः श्रीभूमिनीला समेत श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं श्री वैखानसगोच्छास्त्रोक्तमार्गेण लोककल्याणार्थक्रियमाण वैवाहिक महोत्सवकर्माङ्गं सद्योङ्कर्माङ्गं रक्षाबन्धकर्माङ्गम् उपासनाग्नौ आघारकर्माङ्गं माङ्गल्यकर्माङ्गं प्रधानहोमकर्माङ्गं राजहोमकर्माङ्गं सर्वाभरणसद्यर्थं प्रत्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्यावाचनं करिष्ये। आदौ विश्वक्सेनाराधनं करिष्ये। मृदङ्गं करकाराधनं करिष्ये। ओं धरत्समानशेषो धरत्सरित्स परिपूर्तेषु अवगणनिर्वादकस्य गुणवत्ताकं सर्वं सर्मा नमस्वा श्रुतमा शान्ता शन्तमा शुभा शुतमा पूता पुतमा पुण्या पुण्यतमा मेत्या मेत्मा अमृता अमृतरसाः पूता परमपवित्रेण पूता सूर्यश्च रश्मिभिः ओं एते शतं वरुणगे सहस्रं विघ्निया पाठा तथा पुरुत्रान् तेद्विष्णुविश्वे देवावचतुर्स्यान् ओं वर्णमवाहयामि प्रजेशमवाहयामि भक्तामृतमवाहयामि यदस्मवाहयामि वरुणाग्रमः वरुणाग्रमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि याचमनीयं समर्पयामि वरुणाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाग्रमः गुरोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाग्रमः सर्वोपचारान् समर्पयामि विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं जगापतिं शृङ्गकेतुं सुपुष्परदवाहनं ममाग्नेयोगस्मादजामहेत्ता विश्वे सदात्तं मयितो निशम्भो वैरजन्ते सुनिदत्तां प्रैषामदेशापदानामनादिः यामेशस्तां जलितां दधातो पद्माकरमण्डले त्वं शक्तिरमवाहयामि शान्तमवाहयामि हरमवाहयामि अमितमवाहयामि नित्यानपगनमवाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमवाहयामि वामे जिगामवाहयामि विश्वक्सेनाग्रमः इदमासनं
विश्वक्षेणाग्रमः वाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि याचमनीयं समर्पयामि विश्वक्षेणाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्षेणाग्रमः गुडोपहारन्निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि विश्वक्षेणाग्रमः सर्वोपचारान् समर्पयामि भगवद्प्रज्ञातः सवण्याहं वाचयिष्ये वाचनां सवण्याहं करोमि कुरुष्म प्रसुतप्रोक्षितम् अस्तु प्रजापतिप्रगतां भगवान् प्रजापतिः साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तनागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तदाभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानदते पदं समोढमस्य मागं स्वरे त्रीणि पदाविचक्रमे विष्णुर्गोपा अधाभ्यः धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि वस्यगता वदानि वस्पसे इन्दस्य गज्जस्सका तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वचक्षुरादं तद्विप्रासाय पण्यवजाग्रवाकं वस्विन्दते विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कन्ने विसृणिगाम देवा भद्रं पश्येमाक्षविषत्राः स्थिरैरङ्गैः सुष्ठुवाङ्गस्तरो विर्वशेम देवगितं यदा गुहो अतमण्डसरदो अन्तिदेवागत्तानश्चक्रादिरसं तनूना पत्रासो यत्र पत्रो भवन्ति मानो मध्य रीषता गर्गन्तोः चन्द्रक्षमितर्माता सविता सपुत्रः विश्वे देवा यत्पुण्यं नक्षत्रविदं यदा वै सूर्य उदेति तत् नक्षत्रं नयति यावत् सूर्यो गच्छेत् यत्र गण्यं पश्येत् तावद्गारी स्यात् पुण्याय कुरुते प्राणानागम्यान् अस्यां भवतो श्रीनिवासुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्णे पुण्यां भवन्तो ब्रुवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्यां भवन्तो ब्रुवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु स्वस्ति न इन्द्र वृद्रस्तवादस्तु न पूषा विस्तवेदाः स्वस्ति नस्तारक्षोरिष्णिवस्त्रावृत्तदातो प्राणानागम्याम् अस्यां भूतो श्रीनिवासुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्णे पुण्यामस्ति भवन्तो ब्रुवन्तो क्रमणे स्वस्ति पुण्यामस्ति भवन्तो ब्रुवन्तो क्रमणे स्वस्ति पुण्यामस्ति भवन्तो ब्रुवन्तो क्रमणे स्वस्ति रत्यास्महव्यै नमसो मसद्या मित्रन्देवस्तु अनुराधान् अभिषा वर्धगन्तः धञ्जीवसवीराः प्राणानागम्याम् अस्यां भूतो श्रीनिवासुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्णे पुण्याहं वर्धिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मर्जितां पुण्याहं वर्धिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मर्जितां पुण्याहं वर्धिं भवन्तो ब्रुवन्तो कर्मर्जितां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोगिष्टामय भवस्थानभोज्ये साधना आपो जनयताजनः अवमानस्वर्जनः पवित्रविदर्शनिः यः पोता सपनातमां पुणन्तमादेव जनाः पुणन्तवनबोधिगां पुणन्त विश्व आगमः चतवेद पवित्रवते पवित्रेण पुनाहिमां शुक्रनिदेवतीत्यत् अग्ने कृत्वा क्रतो गुम्रण यत्ते विवित्तमक्षिणे अग्नैवतमन्तरां ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेण च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पुणति दैव्याघात् यस्यै वक्वे स्तर्वा वेतपष्टाः तगांसमाद्येष वयज्ञस्यावदगौरगीनां वैस्मणरोऽसवर्मापणात् वादप्राणेणे शिरोमयोभोः द्यावा पृथिवीपयसापयोभिः वृतावनि यज्ञे मापणीतां भगद्भ्यस्सविदस्तभिः वरसिष्ठैर्देवोन्नभिः आग्ने दक्षैः पुणाहिमां येन देवा अपुणतां येनापो दिव्यङ्गसः तेन दिव्येण ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमाने रद्येति विसम्भृतकम्मसं सर्वकं सबूतमश्नाति सवितं मातरिष्वणा अवमानीर्योगत्येति विसम्भृतकम्मसं तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सर्पमदोदकं अवमानी स्वस्यगने उदगागे पयस्वती पृथिविसम्भृतोर्सः ब्राह्मणेश्वरपदकं पदम् अवमानी दिशन्तनः इवं लोकमदो अहं कामान् समर्थगन्तनः देवे देवैः समावृताः अवमानी स्वस्यगने उदगागे कृतस्तनः पृथिविसम्भृतोर्सः ब्राह्मणेश्वरपदकं पदं येन देवा पवित्रेण आत्मानं प्रणधेसदा तेन सहस्रधारेण अवमान्यप्रणन्तमां प्राजापत्यं पवित्रं यदाद्यामकं मृण्मयं तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्य नीति सगमापुनात् समस्वस्त्यावृणः समीच्या यमो राजा पुणाभिपुणातमां शतवेदा मूर्तिकञ्चापणात् तच्छम्यो रावणीमहे गातुं विज्ञागां गातुं विज्ञपदगे दैवी स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगादवेषजं षण्णो स्तुत्यपदे पञ्चदुष्पदे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
प्राच्यां च देवार्तुजो मार्जगन्तां दक्षिणागां दिशमाषा पतरो मार्जगन्तां प्रतीच्यां दिशगृहा प्रथमो मार्जगन्ताम् उदेत्यां दिस्यावोषधयो वनस्पतयो मार्जगन्तामूर्ध्वागां यज्ञः संवत्सरो यज्ञपतिर्मार्जगन्ताम् अदोदरादरैर्नाघेभ्यो मार्जगन्ताम् अनोरणीयान् महतो महीयानात्मा कुहायाम् निगितः सुजन्तोः तमक्रतुं पश्यति वेतशोको धातुप्रसादात् भगवानमीशं सप्त प्राणा प्रभवन्ति तस्मात् सप्ताचितः समितः सप्त जिह्वा सप्त इमे लोका यचरन्ति प्राणा गुहासगा निगिताः सप्त सप्त अतः समुद्रागर्गच सर्वेऽस्मान् स्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधगौरसाश्च येनैतभूतश्चत्यन्तरात्मा प्रणागमः वृक्षक्सेनागमः पुनःपाद्यं पुनर्घ्यं प्रणाचरणीयं समर्पयामि यदा सुखं यदा स्तमतिष्ठापयां सवनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च। ओम नमो वेंकटेशाय। भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी का यह परम पवित्र कल्याणोत्सव का दर्शन हम कर रहे हैं। तिरुमला के पवित्र पर्वत से सीधा प्रसारण SVBC के द्वारा। अनंत कोटि ब्रह्मांड का पालन करने वाले जगदानंद कारक का तिरुमला में होने वाला ये नित्य कल्याण विवाहोत्सव समस्त जगत की रक्षा करने वाला आनंद उत्सव है। आनंद निलयम में भगवान के मंदिर तिरुमला में संपंगी प्रदक्षिणा में दक्षिण की ओर मार्ग पर स्थित कल्याण मंडप में पूर्वोन्मुख स्थित कल्याण वेदिका पर श्री मलयप्पा स्वामी का श्रीदेवी भूदेवी माताओं के साथ नित्य कल्याणोत्सव संपन्न होता है। यह कल्याण वेदिका अत्यंत पवित्र कल्याण वेदिका है, क्योंकि उभय माताओं के साथ दर्शन देने वाले भगवान श्रीनिवास कृपा सिंधु श्रीनिवास पेरुमल अपने कृपा से भक्तों को अनुग्रहित कर रहे हैं। भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी का यह शुभ विवाह वैखानस आगमोक्त पद्धति के अनुसार प्रतिदिन दोपहर 12 बजे यहाँ पर तिरुमला के पवित्र पर्वत पर संपन्न होता है। अब देखिए, ये अंकुरार्पण का परम पवित्र कैंकर्य संपन्न किया जा रहा है। इसमें मिट्टी के पात्रों में नवधान्य के बीजों को अंकुरण के लिए डालकर जल सिंचित किया जाता है और अक्षत से इसे पूजित करके पुष्प एवं तुलसी पत्रों आदि से आच्छादित किया जाता है। मिट्टी के पात्रों में यह अंकुरण ही अंकुरार्पण है। किसी भी दैवीय उत्सव में यह अत्यंत अनिवार्य है, अन्यथा दैवीय उत्सव दैवीय नहीं रह जाता। और इस अंकुरण के अनुसार ही भविष्य के राजनीतिक, प्राकृतिक, सामाजिक इत्यादि घटने वाली घटनाओं का आंकलन भी किया जाता है। देश, समाज, संसार, परिवार इत्यादि में प्राकृतिक, सामाजिक घटनाएं। रक्षाबंधन पूजांत करिष्ये। ओम शन्नोर्दत्तानवदोधिकर्तां स्वयंबुदग्रे मृतगे मृतागा। ओम शेषमवाहयामि सहस्रीषमवाहयामि अनन्तमवाहयामि नागराजमवाहयामि शेषाग्रमः इदमासनं शेषाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि शेषाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि शेषाग्रमः सर्वोपचारान् समर्पयामि। ओम दस्तना आवेतामस्विना भगसस्तु देवेत्र नर्वणः तस्ते पोषा सुरो ददातनस्तस्ते द्यावा पृथिवी सुचेतना वस्तगे वयोप्रवामहे समं वस्तगोनस्य गस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं वस्तगे वस्तग आदित्यास अववन्दनः विश्वे देवानो अद्यारुस्तगे वैश्वानरो वसुरग्निस्वस्तगे देवावन्त्रभवस्वस्तगे स्तनो रुद्रपात्तं हासः स्वस्ति मित्रा वरुणा स्वस्तिवत्ये रेवती स्वस्ति नगीन्द्रश्चाग्निश्च स्वस्तिनो ओदिते कृते स्वस्ति बन्धा मनुचरेम सूर्याचन्द्रमसा आविवा पुनर्दत्ताग्नता संगमे महि स्वस्तिगणं तारिक्षवरिष्ठनिर्भाद्भूतं वागसं देवतानाम् असुरग्नविन्दसकं समत्स बृहत्य सोणाविवारुहेम
होमचमाङ्गिरसङ्गेन च स्वस्त्यात्रयं मनसा चतार्क्षं भगतवाणी शरणं प्रपद्ये श्रुतिसम्भाते शवयन्नोऽस्तु शुभगं शुभम्। उनके दाहिने हाथ में यह रक्षाबंधन बांधा जाएगा। जिस प्रकार सामान्य वैदिक विवाहों में वर और वधू को हाथों में रक्षाबंधन बांधा जाता है, उसी प्रकार भगवान श्री वेंकटेश्वर स्वामी बालाजी के हाथ में भी यह रक्षाबंधन बांधा जाएगा और माताओं के बाएं हाथों में भी रक्षाबंधन बांध करके अंत में अर्चक स्वामी के हाथ में भी रक्षाबंधनम बांधा जाएगा, जिससे भगवान की कृपा उन पर बनी रहे और यह परम पवित्र कल्याणोत्सव का निर्वहन निर्बाध गति से वे संपन्न कर सके। भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी कलयुग के प्रत्यक्ष देव हैं, परब्रह्म महाविष्णु के अवतार भगवान बालाजी की जय हो। आइए अब हम देखें इस पवित्र रक्षाबंधनम के कैंकर्य को। भगवान को वर रूप में रक्षाबंधनम दाएं हाथ में बांधा जाएगा। यद्यपि भगवान को कोई रक्षा की जरूरत नहीं है, वे स्वयं ही रक्षक हैं सबके, वे स्वयं ही पूरी सृष्टि की रक्षा करते हैं, लेकिन हम अपने आनंद के लिए भगवान को वर रूप में पूजित करके उनको ये रक्षाबंधन बांध रहे हैं। ये परम पिता का अत्यंत करुणामय एवं कृपा स्वरूप परिणय लीला ही है कि हम सब साधारण से मनुष्य भगवान का परिणय उत्सव करवा रहे हैं। परम पिता अपने भक्तों से, जो हम सब उनके संतान ही हैं, हमसे अत्यधिक प्रेम करते हैं, लेकिन उन्होंने जो नियम बना रखे हैं संसार में, जैसा जो करेगा वो वैसा भरेगा। ये देखिए, ये रक्षाबंधनम सूत्र है, ये भगवान को बांधे जा रहे हैं दाएं हाथ में। तो भगवान ने जो नियम बनाए हैं, जो जैसा करेगा उसको वैसा ही फल दिया जाएगा। कर्मण्येवाधिकारस्ते मां फलेषु कदाचन। कर्म किए जाओ, फल की इच्छा इसलिए मत करो क्योंकि उसका फल देने वाले परमात्मा है। हमारे जीवन में जो भी हमें प्रतिफल प्राप्त हो रहे हैं, हमारे जीवन में जो भी हमें घटनाएं हमारे जीवन में घट रही हैं, वे सब परमपिता के अमृत हस्तों से आ रहे हैं। इस बात का विश्वास हो जाए तो हम फिर शिकायत नहीं करेंगे, हम दुखी नहीं होंगे। परमपिता ही हमारे कर्मों के निर्णायक हैं, वे ही निर्णय देते हैं। ये जो भी हमारे जीवन में घटनाएं घट रही है, वो सब हमारे कर्मों का ही फल है, क्योंकि अनादिकाल से अनंत जन्मों में हमने अनेक कर्म किए, अनंत कर्म किए। उन सब को संचित कर्म कहते हैं और उनमें से कुछ कर्मों को निकाल करके भगवान प्रारब्ध बना देते हैं। और वहाँ भी दया है, वहाँ भी अत्यंत क्रूरतम कर्म जो हमारे द्वारा किए गए उनको थोड़ा बचा के रखते हैं भगवान, और हमें अपने प्रारब्ध के कर्मों में पाप और पुण्य का मिश्रित लेखा जोखा ले करके भगवान आते हैं और उस प्रारब्ध के अनुसार ही हमें विभिन्न योनियों में भेजा जाता है और कर्म फल दिया जाता है। ये देखिए, रक्षाबंधनम माता श्रीदेवी महालक्ष्मी की अवतार भगवान के वक्षस्थल निवासिनी हैं। उनको बाएं हाथ में बांधा जा रहा है। उत्तर फाल्गुन नक्षत्र के कन्या राशि में भार्गव गोत्र में माता प्रकट हैं। अब यह दूसरा रक्षाबंधनम माता भूदेवी को बांधा जा रहा है। धरती माता भूदेवी वे
कश्यप गोत्र में रेवती नक्षत्र के मीन लग्न में प्रकट हुई हैं माता भूदेवी। माता भूदेवी श्रीदेवी का विवाह परमपिता श्री वेंकटेश्वर स्वामी बालाजी महाविष्णु के अवतार परब्रह्म के साथ हो रहा है। श्रवण नक्षत्र के मकर राशि में भरद्वाज गोत्र में प्रकट हुए परमपिता श्री बालाजी महाराज की जय हो। उनके चरणों में अपने ध्यान को केंद्रित करें। अब अर्चक स्वामी को भी दाएं हाथ में यह रक्षाबंधन बांधा जा रहा है, जिससे कि वे इस परम पवित्र कैंकर्य को निर्बाध गति से संपन्न कर सकें। अब अर्चक स्वामी अपने स्थान पर जाकर वहां अग्नि प्रतिष्ठापन का परम पवित्र कार्य करेंगे और अग्निदेव को साक्षी बनाकर परमपिता श्री बालाजी महाराज और श्रीदेवी भूदेवी माताओं का विवाह संपन्न किया जाएगा और हम सब धन्य हो जाएंगे। पूर्ण भक्ति, श्रद्धा, आस्था, विश्वास, निष्ठा के साथ भगवान के कल्याणोत्सव का दर्शन करें। अपना शुद्ध आसीर्वान्नमत्तो इंद्र शुद्धो न आगहि शुद्ध शुद्धाभिरूतिभिः शुद्धोरिगन्धा आर्या शुद्धम मध्य सौम्यः मयि देवा दृढमागजन्तां मय्याशीरस्तु मयि देवहूतिः दैव्याहोतारा वसन्तपूर्वैरुष्टा स्याम तनुवा सुवीराः उद्धन्यमानमस्य अमेद्यम्बुवाप्मानं मजमानस्य गन्तो चमानचन्नो भाता पृथिवी तोकसाता तत्सवदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि निगगनप्रचोदयात् गतप्रतीको गतगोनिरग्नेर्गतैः समिद्धो गतमस्यान्नं गतपृढस्त्वाचरितो वहन्ते गतं पिबन्ति गतायक्षदेवान् हरितेरमन्यस्वा स्रष्टिरमन्यस्वा देवसवितप्रसवा तत्सवदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि निगगनप्रचोदयात् ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विसीमतस्तुरुचो वेन आवह सा भूज्ञापमास्य विष्टास्तश्च वः ओं ब्रह्माणमवाहयामि प्रजातिमवाहयामि हिरण्यगर्भमवाहयामि पितामहमवाहयामि ब्रह्मणे नमः इदमासनं सोमो धेनुकं सोमो अर्वन्तमासकं सोमो वीरं कर्मण्यं दधातो साधन्यं वितत्यकं सभेयं तत्श्रवणविवास तस्मै ओं सोममवाहयामि विज्ञानमवाहयामि इन्द्रमवाहयामि चन्द्रमवाहयामि सोमाय नमः इदमासनं ब्रह्मसोमादिभ्यो नमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपजानान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोमः प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावर्धयत्तन्नाकस्य पृष्ठे च मानो वस्तु सप्तर्षीणाकं सुकृतान्मित्रलोकस्थत्रिनिर्माणचिदेः ॐ प्रोक्ष पात्रादादावमादाय पवित्रेस्तो वैष्णव्येस्तो यज्ञेस्तो वायुभूतेस्तो विष्णोर्मणसा भूतेस्तो यज्ञस्य पावनेस्तः दिवे त्वा अन्तरिक्षा गत्वा पृथिव्यै त्वा पोषा गत्वा आदित्यव्यञ्जनमसि पूर्णामृहन्त्वास्त्रणामि पाडस्तं देवेभ्यः विष्णोस्तुपोऽसि इति प्राच्य दक्षिणतः विष्णोस्तुपोऽसि उत्तरतः विष्णोस्तुपोऽसि पश्चिमतः विष्णोस्तुपोऽसि विष्णुमवाहयां महाविष्णुमवाहयां सदा विष्णुमवाहयामि व्यापरणमवाहयामि शतासि कृतासि ध्रुवासि तारुणासि वनस्पत्यो देवेभ्यः छन्दस्व पृथिव्यापो गृहीष्यामि को वा गृह्णातु वा गृह्णातु ब्रह्मण्णवप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ सोमापप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ प्रणययज्ञं देवतावर्धयत्तन्नाकस्य पृष्ठे च मानोऽस्तु सप्तर्षीणाकं सुकृतामित्रलोकस्थत्रिनिर्माणचिदेः ॐ प्रणग गोवो युनक्तो सवो युनक्तो संविढन्तां दृढपात्रान् देवगज्जाङ्गी दक्षिणप्रणतो ब्राह्मण तीर्थेन प्रजातमवाह्यं ब्रह्मणमवाह्यम् इन्द्रमवाह्यम् अग्निमवाह्यं सोममवाह्यम् अग्निमवाह्यं सोममवाह्यामि अग्निशोमानवाह्यं ब्रह्मणमवाह्यम् इन्द्रमवाह्यं सोनमवाह्यं मृतमवाह्यं द्रोणमवाह्यामि आपोपस्पस्यां श्रीविष्णुमवाह्यं बृहस्पतिमवाह्यं मित्रमवाह्यं मृडमवाह्यम् आदित्यनवाह्यम् असुरमवाह्यं पूषणमवाह्यामि कक्षमकृते सोममवाह्यामि उपासस्वान् देवान् सर्वदेवानवाह्यामि आज्यपात्रे ब्रह्मेष्णुरपामि इन्द्राष्णुरपामि वसुभ्योष्णुरपामि मरुद्भ्योष्णुरपामि आपोपस्पस्यां विष्णुरपामि बृहस्पतिष्णुरपामि मित्राजिष्णुरपामि वरुणाजिष्णुरपामि आदित्येभ्योष्णुरपामि सभ्यांष्णुरपामि पूष्णेष्णुरपामि कक्षाष्णुकृते सोमाष्णुरपामि औपासज्ञष्णुरस्वे देवेभ्यो सर्वदेवेभ्यो शुण्डरपामि आज्यं तत्प्रदर्शयामि चिरं तत्प्रदर्शयामि अग्ने ज्योतिरसि समिधस्वाहा अमृतमसि वारणमसि अन्तरं दक्षोऽन्तरिता अनातकः प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्टा अनातकः
चित्पतिस्थापनात् तच्चिद्रणवेत्रेण सह सूर्यस्य तस्मै स्वाहा वाक्पतिस्थापनात् तच्चिद्रणवेत्रेण सह सूर्यस्य तस्मै स्वाहा देवस्तासवितापनात् तच्चिद्रणवेत्रेण सह सूर्यस्य तस्मै स्वाहा करसम्पूर्णवासमिदं गृहीत्वा मूलाघ्राभ्याङ्गतग्रस्फुटयित्वा अभ्यर्च अक्षताम् आज्य तिरुविकी इमामे अग्नैष्टका धेनवः सन्तो इन्द्राय नमः अग्नये नमः यमाय नमः नृतये नमः वरुणाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेसे नमः चौदसे नमः जराप्रभे नमः मर्यापसे नमः पङ्क्तिराजे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः यज्ञपुरुषाय नमः हृतिर्मन्यस्वा हृतिर्मन्यस्वा स्वस्तिर्मन्यस्व देवसवितप्रथमा अयन्तगत्वा आत्मतविदस्तेनेत्यः समर्थस्व शेर्धवत्तगतास्मानपतगा वसुन्मत्सेनान्नाद्येन समेतगस्वाहा वायुव्याधाग्नेयान्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्यदिशानान्तमिन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाग्नि सोमाभ्याय स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्यः स्वाहा मरुद्भ्यः स्वाहा रुद्रेभ्यः स्वाहा आपो उपस्पस्यां श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्यः स्वाहा शुभ्यां स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा नक्षत्रे सोमाय स्वाहा उपासज्ञाय स्वस्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा देवेभ्यः स्वाहा सर्व्याभिहार्या चरं सावत्या गृहीत्वा च व्यागते ज्योति ओं भूस्वाहा ओं भस्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भुवस्वाहा आदित्ये नमः कृस्तादे नमः कृस्तादस्ते नमः कृस्तादेव सवितप्रासाभिः प्राणानागम्या अस्यां श्रुवतो श्रीनिवासुनः वैवाचमहोत्सकर्माङ्गमोपासनाग्नो आघारान्ते स्वतः प्रायश्चित्तार्थम् अतो देवदेवैष्णवतिर्घोष्ये तिरुमुन्यस्वा तिरुमुन्यस्वा सरस्तिरुमुन्यस्वा देवसवितप्रथमा वं मतो देवा अवन्तनागतो विष्णुविचक्रमे पृथिव्या सप्तधा विस्वाहा इदं विष्णुविचक्रमे त्रेधानुदे पदं समोणपस्य भागं सरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अथा आभ्यः सोधर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि प्रसृतगता प्रतरिस्मृते इन्दस्सगज्जस्सका स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः यूजक्षरागतग्स्वाहा मध्यप्रासोय पण्यमोजाग्रवाकं रसविन्दते विष्णोर्यत्परमं पदग्स्वाहा ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा ओं श्वस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा अदिते नमः कृस्ता अदिते नमः कृस्ता सहस्ते नमः कृस्तादेवसवितप्रासाभिः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గగ్గన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచేరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నర కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే
నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి ఒగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పోగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు గగనద్దాలు చూపరి తతితో బాగాలీయరే ఏకతమే పృథం వ్యప్తేజ వాయురాకాశపదహంకారం వ్యక్తావ్యక్తసప్తావరణీరావృతే అస్మిన్ మగతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్ట దిగ్గజో పరిప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానామూర్ధ్వభాగే భూలోకే భువర్లోక సవర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం మదోభాగే महानालाग्यमानस्य पडिराजस्य शेषस्य सहस्रपणामणिमण्डलमण्डिते ऐरावत पुण्डरीकवामनकुमुदाञ्जनपुष्पदन्तसार्वभौम सुप्रतीकाख्याष्टदिग्दन्ते शुण्डात्तण्डोत्तम्भिते अमरावती तेजोवती संयमनी रक्षोमती सिन्धुमती गन्धवत्यलकावती यशोवतीति अष्टदेवपुरी विराजिते इन्द्राग्नेयमनिरति वर्णवायुकुबेरगीशानाख्य अष्टलोकपालकपरिपालिते लोका लोकाचलवलिखिते लवने कृदिक्षिरशब्दोदकाख्य सप्तार्णवपरिवृते जम्बूप्लक्षकुशक्रौञ्जकसाल्मलीपुष्कराख्य सप्तद्वीपद्दीपिते महेन्द्रमृतुक्षुन्द्यपारिगात्राख्य सप्तकुलवतविराजिते भारतकिं पुरुषहलीरावतभद्राश्वकेतुमाला हिरण्यकर्णकुर्वर्षाख्यनो वर्षाणां मध्ये भरतवर्षे इन्द्रकसेरुताम्रकपस्ति पुन्नागन्धर्वसौम्यवर्णभरताख्य नवखण्डानां मध्ये भरतखण्डे महासरोरुहाकार 50 भूमण्डले लक्षगोजनविस्तीर्ण जम्बूद्वीपे दण्डकारण्ये प्रजापतिक्षेत्रे कर्मभूमौ अवन्ती कुरुक्षेत्रादिसमभूमध्यरेखाया पूर्वदिग्भागे मेरोर्दक्षिणे पार्श्वे श्री आदिवराहक्षेत्रे वेङ्कटाचले सकलदेवतासन्निधौ मम अनेकजन्मसु युगजन्मनि च एतक्षणपर्यन्तं बाल्ययौवनकौमारवार्धकेषु प्रकसे प्रकाशे च आवर्त अनावर्त महापातकादि समसृतक्षगार्धं दशपूर्वेषां दशापरेषां मद्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाकलोहितां धामाधवसङ्घात कालसूत्रादि विविधेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य श्रीहरलोके निवासित्यर्थं द्विगुणीकृता अग्निष्टोमतनात्राप्तोर्यामः सान्तनुवाजपेय पौण्डरीक अश्वमेधादिहितकृतो पुण्यफलावाप्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सामीप्य सारूप्य सायुज्यमिति चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं श्रीविकनो मुनीन्द्रमतानुसारिभिः भृग्वादन्मन्वदुष्टादिभिः दिव्यमहर्षिभिरुक्त गृह्यधर्मशास्त्र पुराण इतिहास प्रतिपादितकन्यादानकल्पोक्त सकलबलावाप्यर्थं कन्यादानं करिष्ये अस्य श्रीमदादिनारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याणगुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य सुदर्शनपाञ्चजन्यकौमोदकीनन्दकशार्ङ्गादि दिव्यपञ्चायुधरस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैकानसगवच्छास्त्रोक्तमार्गेण आङ्गीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रगानुषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य पंचव्यूहवेदेन प्रवर्तमानस्य परतत्त्वविभवव्यूह अन्तर्यामि अर्चावतारस्वरूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणो नत्रे आङ्गीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रगानुषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृतिस्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणोऽख्यादिवशात् उत्पत्तिश्लेकारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रयानुषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य समस्तदेवता निकुटमकुटमनिकनविजृम्भित पादारविन्दस्य अर्चावतारप्रद्युम्नावतारस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राय
आंगेर्ष भारगस्पत्य भारत्वा छत्रगांशय प्रवरान्वित भारत्वा सखोत्रोद्भवाग भक्तलोक परिपालनाग किरीटहार केयूर दिव्याभरणभूषिताग श्रीवत्सांकित वक्षस्काग दिव्य कौस्तुभालंकृताग दिव्य पीतांबरधराग दिव्य माल्य शोभिताग प्रपन्न पारिजाताग निजावताराग स्वर्ण गरुडवाहनारूढाग अचिन्त्यात्मुत नित्य यौवन स्वभावलावण्य तेजो रत्नाकराग सकल शाकाध्यागिनो अकिरणोग पवित्रगोत्राग श्रवण नक्षत्रे मकर रासौ जाताग श्री श्रीनिवास स्वामी परब्रह्मणे वराग भार्गवच्छवन आप्नुवान और वेदर पंचानुषय प्रवरान्वित भार्गवसगोत्रोत्तमीं सर्वालंकारवतीं पातुनां सुरांगना संसेवितपादारविन्दां श्री महाविष्णोः वक्षस्त्रनिवासिनीं आनन्दगुणात्मिकां मूलप्रकृतिरूपाम् उत्तरफल्गुनी नक्षत्रे कन्यारासौ जातां भृगोः सङ्कल्पधनकां श्रीदेवी नाम्नीमिमां कन्यां वृणीमहे दास्यामि काश्यपावत्सारणैद्रोत्रगानुषयप्रवरान्वित काश्यपसगोत्रोत्तमीं सर्वालङ्कारवतीं सकलसुराङ्गना संसेवितपादारविन्दां श्री महाविष्णोः आत्यन्तमनोहरीम् आत्यन्तसौन्दर्यवतीं भगोश्यामलाङ्गी रेवती नक्षत्रे मीनरासौ जातां कसबप्रजापते सङ्कल्पधनकां भूदेवी नाम्नीमिमां कन्यां वृणीमहे दास्यामि कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्युतां दास्यामष्टवेतुभ्यं ब्रह्मलोकजिगीषया कन्यां फलङ्कृतां साध्वीं श्रीराजसमेतसे प्रगतोऽहं प्रगच्छामि धर्मकामातिसिद्धये विश्वम्बरा सर्वभूता साक्षिणः सर्वदेवता इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलावतिः कन्यादानमुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तु। ओम नमो वेंकटेशाय। भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी का यह परम पवित्र कल्याणोत्सव तिरुमला के पवित्र पर्वत से सीधा प्रसारण द्वारा आपको दिखाया जा रहा है SVBC के माध्यम से। अब मांगल्य धारण का परम पवित्र मुहूर्त आ चुका है। अब मंगल सूत्रों का प्रक्षालन पवित्र जल से हो रहा है। अब भगवान वेंकटेश्वर स्वामी का पूजन यथाविधि करके इन मंगल सूत्रों का भी पूजन किया जाएगा। इन मंगल सूत्रों को माताओं को धारण करवाएंगे अर्चक स्वामी। प्रतिदिन दोपहर 12 बजे होने वाला यह परम पवित्र कल्याणोत्सव हम सबको एक अत्यधिक ही परम पवित्र अवसर प्रदान करता है, जिससे कि हम अपने जीवन को धन्य कर सकें। वेंकटाद्रि समम स्थानम ब्रह्मांडे नास्ति किंचन वेंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति। वेंकटाद्रि यानी कि यह तिरुमला का पवित्र पर्वत, इस ब्रह्मांड में इसके जैसा पवित्र स्थान कोई नहीं है और भगवान वेंकटेश्वर स्वामी बालाजी के समान और कोई भी देव नहीं है, क्योंकि भगवान कलयुग के प्रारंभ में ही यहाँ उत्तीर्ण होकर के मूल विराट मूर्ति के रूप में हम सब जीवों का कल्याण कर रहे हैं। केवल हमें दर्शन करना है भगवान के और उनका नाम स्मरण करते हुए रूप ध्यान करना है। भगवान की कृपा फिर बरसने लगेगी और हमें वो मिलेगा जो अमूल्य है, यानी कि परम आनंद, भगवान का स्नेह, प्रेम, लाड़, प्यार। हम लबालब हो जाएंगे प्रेम से और आनंद ही आनंद के सिवा और कुछ नहीं होगा। अनंत मात्रा का आनंद अनंत काल के लिए, एक क्षण भी हमको कोई कष्ट नहीं। केवल परमात्मा के आगोश में हम रहेंगे, परम पिता के सर्वशक्तिमान, सर्वद्रष्टा, सर्वनियंता, सर्वांतर्यामी, सर्वसमर्थ्य भगवान सर्वव्यापक होकर के हम सब को
अपनी दिव्यता का अनुभव करवा देंगे और हम सदा सदा के लिए आनंदित हो जाएंगे। जिस प्रकार से महापुरुष तुलसी, मीरा, कबीर, प्रहलाद, वाल्मीकि, अर्जुन, ये सब जो बलि, ये सब धन्य हो चुके हैं, हम भी उस श्रेणी में जा सकते हैं, क्योंकि भगवान सबको समान अवसर प्रदान करते हैं। नहीं तो यह माया बड़ी विचित्र है, इसे कोई नहीं जीत सकता। ब्रह्मा भी डरते हैं इस माया से। देवी हेषा गुणमयी मम माया दुरंत्यया मामेव ये प्रपद्यन्ते माया में ताम तरंति ते। 7वें अध्याय के 14वें श्लोक में भगवत गीता में भगवान ने कहा है कि प्रकृति के 3 गुणों सत रज तम से निर्मित मेरी यह माया अत्यंत दुस्तर है, इसे कोई पार नहीं कर सकता। केवल वही भक्त इसे जीत सकता है जो पूर्णतः मेरे प्रति अपना समर्पण कर दे, यानी कि पूर्ण भक्ति करे। इस पर यहाँ पर भगवान कहते हैं कि ये माया बड़ी ही दुस्तर है, केवल मेरे प्रति अपना समर्पण करो, तभी मैं इस माया से मुक्त कर सकता हूँ। अर्जुन ने कहा कि चंचलम ही मनः कृष्ण प्रमाथि बलवद्धृतम तस्यहम निग्रहम मन्ये वायोर इव सुदुष्करम। भगवान से अर्जुन कहते हैं, हे कृष्ण परमात्मा, हे गुरुजी, मन अत्यंत ही बेचैन, अशांत, बलवान और हठी है। मन जो है यह माया का ही रूप है। यह अत्यंत बेचैन रहता है, अशांत रहता है, बलवान भी है और हठी भी है। अर्जुन ने कहा कि ऐसा प्रतीत होता है कि इसे नियंत्रित करना अत्यधिक कठिन है, लगभग असंभव है। इस प्रकार अर्जुन के पूछने पर भगवान ने उसे कहा, प्रजापतिस्समगं राजा नमस्कृता तंत्रयो वेदा अन्वसृज्यन्ता तान् हस्ते कुरुत बलशाली अदहसीता माया को सावित्री जीतने का श्रीदेव्यै नमः मांगल्यधारणं करोमि। प्रजापतिस्समगं राजा नमस्कृता तंत्रयो वेदा अन्वसृज्यन्ता तान् हस्ते कुरुत अदहसीता सावित्री भूदेव्यै नमः मांगल्यधारणं करोमि। मांगल्यधारण मुहूर्तस्य मुहूर्तस्तु।
గోవింద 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 హరి గోవింద దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవ్వరును లేరు కతలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని కావనెవ్వరును లేరు కతలింతే కాని దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని గోవింద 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 పూర్ణమాచ స్వాహ బృహచ్చ స్వాహ అనంతరం చ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం భువ స్వాహ ఓం శివ స్వాహ ఓం భూర్భువ స్వ స్వాహ అవితే నమః కృష్ణాదే నమః కృష్ణాదస్తే నమః కృష్ణాదేవ సవిత ప్రాసాదీః ప్రాణానాగమ్యాస్యాం భృవతో శ్రీనివాసనామ వైవాహిక మహోత్సకర్మాంగమోపాసనాఖ్నో రాజహోమం గరిష్యే రుదిరమున్యస్వా స్వస్తిరమున్యస్వా దేవ సవిత ప్రసుమా ఇమాన్ లాజానామిత్యనిగార్గా ఇమాన్ లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నే రుణమన్యతాం ఇయన్నార్యపభ్రూతేక్నౌ లాజానావపంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఇమాన్ లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నే రుణమన్యతాం ఇయన్నార్యపభ్రూతేక్నౌ లాజానావపంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఇమాన్ లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నే రుణమన్యతాం ఇయన్నార్యపభ్రూతేక్నౌ లాజానావపంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఓం భూస్వాహ ఓం భువస్వాహ ఓం శివస్వాహ ఓం భూర్భువ స్వస్వాహ అవితే నమః కృష్ణాదే నమః కృష్ణాదస్తే నమః కృష్ణాదేవ సవిత ప్రాసాదీః ప్రాణానాగమ్యాస్యాం భృవతో శ్రీనివాసనామ వైవాహిక మహోత్సకర్మాంగమోపాసనాఖ్నో సోదర ప్రాయశ్చిత్తార్థం మతో దేవ విష్ణోదరఘోష్యే అవతిరమన్యస్వాం హృదయమన్యస్వాం స్వస్తిరమన్యస్వాం దేవ సవిత ప్రసమాం ఓం మతో దేవా అవంతనాగతో విష్ణువిచక్రమే పృథివ్యాసృతా విస్వాహ ఇదం విష్ణువిచక్రమే త్రేధానదే పదం సమోఢమస్య మాకం సురే స్వాహ త్రీణి పదావచక్రమే విష్ణుర్గోపాదాభ్యః సోధర్మాణి ధారయన్ స్వాహ విష్ణోః కర్మాణి వసుదేగతావతరిస్పసే ఇంద్రస్య గచ్చస్య కా స్వాహ హద్యష్ణో పరమం పథకం సదా పశ్యంతి సూర్యః దివచక్షురాగతగ్గ స్వాహ హద్యప్రాసాయ పణ్యభో జాగ్రవాకం వస్య విందతే విష్ణోర్యత్పరమం పథగ్గ స్వాహ ఓం భూస్వాహ ఓం భువస్వాహ ఓం శివస్వాహ ఓం భూర్భువ స్వస్వాహ అవితే నమః కృష్ణాదే నమః కృష్ణాదస్తే నమః కృష్ణాదేవ సవిత ప్రాసాదీః ప్రాణానాగమ్యాస్యాం భృవతో శ్రీనివాసనామ వైవాహిక మహోత్సకర్మాంగమోపాసనాఖ్నో క్రమసాత్ గుణ్యాతవృష్టాంతో హోమం గరిష్యే అవతిరమన్యస్వాం హృదయమన్యస్వాం స్వస్తిరమన్యస్వాం దేవ సవిత ప్రసమా ఓం యదస్కృణోత్రేజన్మాకరం అగ్నగే స్వాహ అగ్నగే ఎన్నాదాగ స్వాహ అగ్నగేన్నపతగే స్వాహ ప్రజాపతగే స్వాహ ఇంద్రాగ స్వాహ విశ్వేభ్యో దేవేభ్య స్వాహ సర్వాభ్యో దేవతాభ్య స్వాహ సర్వత్రైవాష్టకం సర్వత్రైవానాదిష్టం ప్రథమోష్మై స్వాహ అగ్నగే ఇష్టకృతే స్వాహ వాస్తుపదే నమో వాస్తుపతగే స్వాహ యన్మ ఆత్మనామిందాన్ భూతగ్నస్తునః జదవేదావచర్షణి స్వాహ పునర్దక్షిణా పునరంద బృహస్పతిః పునఃసక్షాత్తమక్షో స్వాహ ఇష్టేభ్య స్వాహ పునరిష్టేభ్య స్వాహ వేషద్రష్టే స్వాహ విష్ణుతే స్వాహ దూరాద్యై స్వాహ దేవీభ్య స్వాహ తనోభ్య స్వాహ రుద్ధ్యై స్వాహ సమృద్ధ్యై స్వాహ సర్వసమృద్ధ్యై స్వాహ ఓం ఏదో ఓషధీమగే స్వాహ సమదసీతేజోమయితే స్వాహ యమస్య ధీమహి మృత్యోర్మే పాగ స్వాహ సూర్యస్య ధీమహి విక్షుర్మే పాగ స్వాహ సోమస్య ధీమహి చిత్తం మే పాగ స్వాహ వాయోర్ధీమహి ప్రాణాన్మే పాగ స్వాహ ब्रह्मणो धीमहि बुद्धिं मे पाग स्वाहा अग्निर्भक्तः स्वाहा वेदिर्भक्तः स्वाहा ज्योर्भक्तः स्वाहा पृथिवीर्भक्तः स्वाहा अग्निर्जीर्णः स्वाहा वेदिर्जीर्णः स्वाहा ज्योर्जीर्णः स्वाहा पृथिवीर्जीर्णः स्वाहा ओम सप्तदे अग्ने समितः सप्तजग्मा सप्तर्णगः सप्तनाम प्रियाणि
सप्तहोत्रः सुधात्तघन्तयोनिरापणस्व घृतेन स्वाहा सुदानविद्वानवृष्टभृतेन पूर्णमागतं जहामि मनसा प्रजापतये स्वाहा आज्यशेषम् इन्द्राय जहामि स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो देवस्त्रिपदो पृथिवेस्त्रिपदो ब्रह्माज्ञास्तृप्यन्ताम् अदितेनमुक्तस्तादिनमुक्तस्तादस्तेनमुक्तस्तान् देवसवितप्रासापि दक्षिण उत्तरतो आवाहितान् देवताभ्यो नमः यथा सकं यथास्तं दृष्टापयां सवनार्थं क्षेमाय पुनरागमनागच्छाम् पवित्रं मे भूयाः पूर्णमसे पूर्णं मे भूयाः सर्वं मे भूयाः दक्षिणदा विष्णु सूर्यमसे उत्तरदा विष्णु सूर्यमसे प्राच्यां विष्णु सूर्यमसे सर्वान् प्रथमोक्या ग्रन्थिं विसृज्याद् विप्रोक्ष्य आप्यायन्ताम् इति जुहोति आप्यागन्तामापवशतगामर्तां सद्यन्तां देवसुदनं सद्यन्तां देवसुदनं बोधिस्माते दीर्घायुत्वागा बलागा सुतागा पदं चवत्तसेत्रगा कुशम् आपोगष्टामयारुवस्तानवोर्धेधातना महेरणा यक्षसे योवसुमोऽस्तवादकदेगनः मुठदेव मातरः तस्मारङ्गमामभो यस्सक्षगा गजन्मताम् आपो दिनगतादनः यत्ते यज्ञे तेजस्ते नाहं तेजस्वी भूया सम्यत्ते यज्ञे वर्चस्ते नाहं वर्चस्वी भूया प्रियाहीनं पत्नीहीनं हुतासनां ज्ञानदेशामशेषेण कृष्ण सोमागर्भः पुनः पाद्यं पुनर्जं पुराचमणीयं समर्पयामि यदासकं यदास्तवदुष्टाभ्यां सुवनात् परिक्षेमाय आज्योपहारं समर्पयामि अग्नये नमः आदित्यो तत्सब्रह्मार्पणमस्तु सर्वं श्री श्रीभूमिनीला समेत श्री श्रीनिवासार्पणमस्तु वस्तु कह करके अर्चक स्वामी ने इस परम पवित्र कल्याणोत्सव के वैवाहिक होम में पूर्णाहुति संपन्न की है। अब वारणमायरम का पवित्र कैंकर्य अन्नमाचार्य महाराज के वंशज एवं अर्चक स्वामी के द्वारा संपन्न किया जा रहा है। यह पवित्र कैंकर्य पारंपरिक है। भगवान के विवाह होम की पूर्णाहुति के उपरांत यह परम पवित्र कैंकर्य संपन्न किया जाता है वारणमायरम का। अब अर्चक स्वामी भगवान के समक्ष जाकर के उनके गले में पहनी हुई पुष्पमाला को दोनों माताओं को बारी बारी से पहनाएंगे। उससे पहले यह वस्त्र उनका अंग वस्त्र उतार करके प्रणाम किया गया और अब पुष्पमाला को उतार रहे हैं। भगवान के गले में पहनी हुई यह पुष्पमाला अत्यंत पवित्र
यह पुष्पमाला प्रथम वधू मातेश्वरी श्रीदेवी यानी कि महालक्ष्मी को पहनाया गया, जो कि भार्गव गोत्र में उत्तर फाल्गुन नक्षत्र के कन्या राशि में प्रकट है। परमपिता वेंकटेश्वर स्वामी मकर राशि में, मकर राशि श्रवण नक्षत्र में, और अब ये द्वितीय वधू मातेश्वरी श्री भूदेवी माता यानी कि धरती माता कश्यप गोत्र में रेवती नक्षत्र के मीन लग्न में प्रकट हुई है। ये भक्तगण है, ये सब यहाँ पर प्रवेश पाए हुए लोग हैं। इनका जो है यहाँ दर्शन का सौभाग्य प्राप्त हुआ है। ये सब दंपत्ति हैं, क्योंकि भगवान का यह विवाह महोत्सव है, इसलिए विवाहित लोगों को यहाँ पर प्रवेश दिया जाता है। इनके मुखों पर देखिए भक्ति श्रद्धा के, भक्ति के तरंग हम देख सकते हैं। दोनों माताओं को भगवान के सिंहासन में ला करके प्रतिष्ठित कर दिया गया है, और उनके पुण्य दर्शन हम उभय देवियों के साथ परमात्मा के दर्शन कर रहे हैं। हमारा सौभाग्य है यह करोड़ों जन्मों का अक्षत से पूजन। పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. विना वेङ्कटेशं ननाथो ननाथः, सदा वेङ्कटेशं स्मरामि स्मरामि. हरे वेङ्कटेश प्रसीद प्रसीद.
प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ